नहीं खाते बाबू, वो पेपर मोर बेटा कंजूस हे, जतकी बार खिला तो मैं इतना बड़े गिफ्ट देहूँ, संगवारी हो, देखते रह जाही, गिफ्ट देहूँ तेला। देखा तुझे, अब देखा। चेहरा। अब देखा। नहीं, नहीं, फेस में मत लगाना, फेस पर। हमेशा बड़े खिला, जतकी बार, जतकी बार खिला, जतकी बार खिला तो ना, ना खिला देगा। देखा, देखा। नहीं। गिरी, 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 गिरी। नहीं, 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 दादी, पूरा खाओ, पूरा खाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे 18 फरवरी, आप मन ला पता ही है, वीडियो कल जाही 19 फरवरी को। तो संगवारी हो, आज हरे हमर मन के शादी के सालगिरह। प्लानिंग तो अभी तक कुछ भी नहीं रहिसे, हमर मन के नहीं रहिसे। एकर पापा के भी थोड़ा स्वास्थ्य ठीक नहीं है रिया के, तो हमन सोचत रहेन कि नहीं करन, और रिया के पेपर भी चलत हे संगवारी हो, तो सेलिब्रेशन नहीं करन। जब लास्ट पेपर रही ना, वो दिन जाबो होटल और वो भी दिन सेलिब्रेशन करबो कहिके। लेकिन रिया बेबी ह हो गए बड़े, और वो कखरो सुनय नहीं। दादी दादा के जब मनाहूँ तो आप मन के भी मनाहूँ करके अभी तुरंत जाके अपन पापा और दादा ला लेके केक खरीदे बर ओखर होटल जाए के भी प्लानिंग रहिसे संगवारी हो, लेकिन बहुत बहुत ज़्यादा मना करेन हमन कि नहीं बेटा, एग्जाम चलत हे, पढ़ाई कर, ऐसे कहिके, तब थोड़ा से मानिस हे। तो घर में सेलिब्रेशन करबो कहिके पूरा सामान वामान खरीद के लाए बर जात हे संगवारी हो। अब मैं और मम्मी अभी दिखत होबो गाउन में, है ना, काबर कि रेडी वेडी नहीं होवन, थोड़ा देर में होबो। अरे घर में अभी बहुत ज्यादा काम चलत ना। अभी ना पूरा डेंटिंग पेंटिंग के काम चलत हे, आप मन ला पता ही है, मैं घर आगे काम होने वाला है, बहुत सारा काम होने वाला है। आप मन तो सिर्फ एक ठन ला गेस कर रहे हो, लेकिन सरप्राइज है संगवारी हो, बताहूँ जैसे जैसे दिन पास आ जाए, अभी टाइम है। तो चलो आज के ब्लॉग में बने रहो, बहुत मजा आने वाला है। पूरा फैमिली के ही रही जो भी सेलिब्रेशन रही। वो मन देखो जावत हे दे, ये दे दिखत होही गाड़ी है, ये दे अभी गे नहीं है, है ना। तो चलो फिर ब्लॉग में बने रहो। हेलो गाइस, तो आज है मेरी मम्मी पापा की एनिवर्सरी, तो मैं जा रही हूँ अभी केक लेने। तो मम्मी से पूछत हँव बहू बेटा के एनिवर्सरी त कैसे लगा कहिके। एकदम अच्छा। एकदम। देख संगवारी हो, मोला मनाए बर ना इतना ज्यादा हे रही है, अब अपन जब पारी आही ना, मोला ना पता नहीं, बर्थडे एनिवर्सरी ना शुरू से बर्थडे बर्थडे भी हमन तो कभू मनात नहीं रहे। मनात नहीं रहे। नहीं मनात रहे। हाँ। लेकिन अब जैसे जैसे लइका मन बाढ़थे ना, तो नहीं दादी, पहले हमन इंटरेस्ट लेवन, अब बाबू आगे ना, त सब झन के बर्थडे एनिवर्सरी मनाए बर बाबू अपन बर्थडे, अपन मन कोई चीज में नहीं करे। और हमन शुरू से नहीं, हमन मन के बर्थडे है, हाँ। और शादी सालगिरह थोड़ा सा पकड़ो, मैं सब्जी फोका। बहुत ज्यादा ही करे। वो शुरू से वैसी करथे। तो एक साथ कहा था, तब जब सियान मन मना सकथन, तो लइकन मन के मनाए बर तो जरूरी छे। देखा का सब्जी बना? सोयाबीन के बड़ी अउ आलू। कोन कोन ला पसंद है बताओ कमेंट करके। मोला बहुत ज्यादा पसंद है। और कैसे झुंडी मुंडी दिखत हमार घर में ना सब, ना, हमार घर में सब झन ना सोयाबीन के बड़ी खाथन। और मोला तो मना है सोयाबीन के बड़ी खाए बर, लेकिन फेवरेट है तो नहीं छोड़ सकूँ। तो मैं नहीं छोड़ सकूँ। कौन छोड़ी संगवारी हो, बताओ। अब जियत ले खा लेथन, है नहीं? नहीं सीधा में देच, है नहीं? मोर सास खावे के। जियत ले सब शौक, सब चीज, सब हर चीज ख्वाहिश पूरा कर लेना चाहिए। सही बात है। काबर कि चार दिन की जिंदगी है, आदमी जिंदगी ठिकाना नहीं है संगवारी। हाँ। लेकिन अभी घर में बहुत ज्यादा काम चलत है, हाँ। काबर कि दोनों घर के डेंटिंग पेंटिंग फुल काम चलत है, बहुत बिजी लाइफ है अभी। और टाइम बहुत कम है संगवारी हो, बहुत जल्दी आप मन ला पता चल जाही कि हमर घर का का कार्यक्रम होही ते ना। और हमर रिलेटिव मन ला पता भी है कि हमर घर का का काम होने वाला है। एक बात बताओ संगवारी, आज रोशनी मन के शादी सालगिरह है ना, तो एकर मम्मी हमर मन के लगाए हे फोटो, समधी मन के नहीं लगाए रहे, तो कभी लगाए रहे। हमर शादी सालगिरह ना भुला के सो लगाए बर। तो अपन बेटी दमाद के साथ साथ अपन समधी सियान के तक लगा दे। समधी देखे तो हंसी। एक झन ला काबर नहीं एक झन के काबर लगाओ, एक लोग दोनों झन के लगा दे। हो, मोर माँ का आदत ला बताओ संगवारी हो, गर्मी छुट्टी बुलाई ना, तब मोर माई पिल्ला आहू ऐसे कहिथे वो। ओ ना, हमर समधी के आदत अच्छा है। वो बेटी दमाद बर आहू कि नहीं, का समधी सियान मन तक दमाद ला भले नहीं कही, लेकिन समधी ला कहिथे। समधी ला आहू ऐसे कहिथे। दमाद अकेला अपन बेटी को नहीं बुलावा। दीदी है कि जानथे ना, तो ओला भले नहीं कही। संगवारी हो, ए दे मम्मी बलून फुलाए बर बैठे हे, देखथन के ठन फुला पाथे त। बलून फुलाना वैसे अच्छा एक्सरसाइज हरे। बलून फुला फुला के मैं 50 साल के हो गई। आजकल मशीन आ गे हे बैलून फुलाए के। ये दे, लइका मन। बाबू, संगवारी हो, इतना सारा बैलून फुला डलिस मम्मी ह, अउ फुलोतेच हे। कते कस फुलाहू भाई? ओ दे कलर, ओ बस एक 12 ठन। कौन सा कलर? गोल्डन कलर आही शायद वो। गोल्डन हरा कलर। काला वाली मेहंदी वाली। ये भाई यही कलर हो गया, कि नहीं? चल, बहुत ही अच्छी है। एला तीन तीन चार चार ठन परिवार में ना, परिवार में एक झन ना लगथे हम मन ला, हाँ, लेकिन अब का एंजॉय करबे? अब देख, लइका सेती ना सब चीज करे लगथे। लइका सेती, लेकिन अभी एग्जाम तेकर सेती ना। नहीं, एग्जाम में तो कैसे करबे? अब लइका खुश तो सब। पढ़ डले हे, पढ़े बर एक बार रिवीजन करना बाकी हे ओखर। ये देखो, ये देखो। देखा था संगवारी? आज जो चीज चाहिए था, उससे भी आज बढ़िया चीज मिल गया। अरे क्या हाँ। चीज? क्या मिला? क्या मिला? खजाना मिल गया क्या तेरे को? क्या मिला? हंडा मिला क्या? रुको, अभी बाद में पता चलेगा, डेकोरेशन पूरा होने दो। ये दे, सुन, दादा केक धर के आवत हे। कैसे लगा फुग्गा? हैं? ये देख, अकेला फुलोइस हे सब। मैं तैयार होंगी ना। ये देख ना बाबू, कैसे लगा? ये देख। क्या चीज मिला तो बताएगी? ले, ले। और कैसे कैसे सेलिब्रेट करेगी, संगवारी मन ला बता। हाँ? संगवारी मन ला बता ना। डोनट। ये दे दे। कैसे कैसे? संगवारी मन ला बता ना, आज कहाँ हरे त? एनिवर्सरी। किसका? Mummy papa. अरे, आज दादी दादा का है। ए, झूठी। ओ दे लल्ला उठ गे संगवारी हो, शोर शराबा म उठ जाथे लइका हा। हाँ, किसका एनिवर्सरी है बेटू? तू भी सेलिब्रेट करेगा बाबू? तू भी सेलिब्रेट करेगा विभोर? हे विभोर। चलो संगवारी हो, एमन भाई बहिनी सब दादी दादा मिल के सजाही। अब हम जाथन पूड़ी बनाए बर, पूड़ी बनाए बर जाथन। बाय बाबू, बाय। ओ देख, बाय करत हे संगवारी हो, बाय करत हे लल्ला। हाँ। चल, चल मैं जाऊँ। हाँ। चलो तैयारी करो। ओ दे दादा काला काला काटत हे। कैसा लगा? मस्त है। H A H double A क्यों दिया है इसमें? वो और दूसरे का होगा ना, एनिवर्सरी का ही होगा वो। दादा जमाएंगे उसको, ठीक है? चलो संगवारी हो, दे सब्जी बन के, बलून मन भागत हे दे। ए ले बन गया सब्जी, बन गया सब्जी। बहुत सारा लगत होही ना, हमन बड़ी थोड़ा ज्यादा खाथन, तेकर सेती बड़ी ज्यादा डला हे, आलू कम डले। आ ले तियारा, तू पहन के दिखा। वाह, बहुत सुंदर लग रही है रिया। लेकिन आप पहनोगे तो हाँ, हाँ। मेरे से ज्यादा अच्छी दिखेगी। मैं ना तैयार हूँ तो पहनूँ ना बेटी। हाँ, ठीक है। ठीक। संगवारी हो, फटाफट फटाफट बना लेथन, ओखर बाद तैयार होबो। फटाफट, फटाफट। ओखर बाद फिर सेलिब्रेशन करके बाबू उठ गए, संगवारी हो। लल्ला उठ गए, है ना? संगवारी हो, ये दे पूड़ी बनात हूँ, तेल आ गई। ये पूड़ी है ना, पूरा है। रोटी। रोटी बना दो। ऐसा रोटी, ऐसा रोटी। ये कैसे दिखा था? और ये क्या देख रहा है? ये क्या देख रहा है? क्या देख रहा है? कुछ नहीं मिलेगा तेरे को। कुछ नहीं मिलेगा। कुछ नहीं मिलेगा। अभी कुछ नहीं मिलेगा। 2 महीना और रुक जा बेटू, 2 महीना और रुक जा, ठीक है? 3.5 महीना हो गए संगवारी हो लल्ला। हंस के दिखा दे बेटू, दिखा दे बेटू। मोबाइल में देखा, देखा था। दिखा दे बेटू, हंस के दिखा दे लाला, हंस के दिखा दे बेटा, हंस के दिखा दे बेटू। मजा आ गया संगवारी हो, मजा आ गया। पूड़ी बना दे मम्मी। और लल्ला को खाने को नहीं मिलेगा। हाँ बेटू, मिलेगा बाबू, मिलेगा। कुछ दिन रुक जा, फिर पूड़ी आजकल लेकिन हमारे घर में पूड़ी बहुत ज्यादा बनता। अभी तो बनाए हैं, कब? पूर्णिमा। आज का है? परसों, परसों। कल, कल। कल है क्या? हाँ, परसों, कल इतनी पूड़ी बना दे कम। हाँ। तो संगवारी हो, मोर ड्यूटी हो गई खत्म। खत्म नहीं होए, मतलब बेल बेल के दूँ। और पति देव पूरी से के मामला में एक्सपर्ट। हाँ। ऐसे मोला लगथे। ठीक कहा था। देखना जी, कितना सुंदर फूले, इतना चेहरा, चेहरा दिखा। ए, काम ना दिखाया कर। काम लगे, हम टैलेंट ना दिखा के कहाँ से कहाँ पहुँच गए। और तुम शकल ला दिखा के वही पूरी में रट के देख। अरे यार, शकल दिखाना भी जरूरी होता है, समझे ना? शकल हमू दिखा दन, नहीं दिखान की नहीं कहा। लेकिन हम अपन टैलेंट में ज्यादा फोकस करें तो आप देख कहाँ से कहाँ पहुँच गए। हाँ। है नहीं? ठीक कहा था। मतलब का कहना चाहते हैं? 8 साल हो गए हमर शादी का। का कहिबे, जैसे तैसे निकल गए 8 साल। पता नहीं लगिस कैसे निकल गए थे। आगे भी जब तक जिंदगी है तब तक ऐसने निकल जाए। हंसी मजाक, दुनियादारी, हस्बैंड वाइफ के बीच में बहुत होथे। हंसी मजाक टोन में बहुत कुछ बोल देथे, लेकिन एक अच्छा लाइफ पार्टनर जब मिल जाथे ना, तो समय कितना जल्दी निकल जाथे, वो पता नहीं लगे। ये सिर्फ हमरे साथ नहीं है, मतलब सबके साथ होथे। मम्मी पापा ला ही देख ले, 31 साल हो गए ओकर शादी ला, और आज भी ऐसे लगथे कि मतलब साल 2 साल हो गए का, ऐसे टाइप के, न्यूली मतलब मैरिड। जेन हिसाब से उमर रहिथे, तो इसने हम उमर रहिथे। तो मतलब वही कहना चाहता हूँ कि अगर हस्बैंड वाइफ अच्छा है, मतलब एक दूसरा के साथ बॉन्डिंग अच्छा है, तो बहुत जल्दी समय निकल जाथे, पता नहीं लगे। हमी मन ला देख ना, हमर रिया कितना बड़े हो गए, देखते देखते पता नहीं लगे। तो ये सब होथे। संगवारी हो, देख सकत हो, इतना सुंदर डेकोरेशन करे हे बाबू और दादा। हाँ, एकदम प्यारा लगत लाल कलर। चलो अब तैयार, हाँ, तैयार हो गए। लाल कलर का मेरे को पता था और वो अच्छा लगेगा, और मैंने लाल कलर का इसी कारण तो वहाँ दे, मास्टर शेफ निकाल के देखो। ये वाले ला, हाँ, एला जला बाबू। अरे, अच्छा दिखत हे। सीढ़ी में बैलून लगा। सीढ़ी में बैलून लगा, इधर लगा ना, सीढ़ी में क्यों लगा? वो हरे, वो हा, वो हा, हाँ। इधर भी लगेगा, वाओ। सीढ़ी में भी लगेगा, सब। एक नंबर, देखो, होटल जैसे लगत हे। संगवारी हो, मैं और लल्ला तैयार हो गए। हमन कैसे दिखत हन, कमेंट करके बताहू। ये देखो, पीछे हमर डेकोरेशन हो गए है, है ना? कैसे तैयार हो गए हन। अब जस्ट केक कट होने वाला है, है ना? केक आने वाला नहीं है अभी। अरे, ऊपर का तो दिखाओ थोड़ा। डेकोरेशन। फाइनली केक आ चुका है गाइस, गाइस। चलो, फाइनली केक आ चुका है और वो मैंने किसी को भी नहीं बताया वो कौन सा है। पिंक, वाओ, बटरफ्लाई, एक नंबर। ये खाने वाला होता है शायद। आज मैं अपनी दादी को इसको बहुत मेहनत से लगाऊंगी। बहुत मेहनत से। संगवारी हो, इतना परेशान कर दे हे, साड़ी पहिन, ऐसे पहिन, ओपन पलक पहिन। अरे रुक ना बेटा, पहले ये पूरा जल जाएगा तब काटना। Happy marriage anniversary. चलो। बाबू जल्दी पकड़, जल्दी पकड़। मोट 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 के कर। दादी क्या लगा? संगवारी हो, बाबू इतना रोज आके मोला तैयार करे हे, है ना? और पूरा साड़ी वाड़ी पूरा वही पहिना। हाँ, आते हैं। कौन सा गिफ्ट? अरे, बहुत बड़ा गिफ्ट देने वाली दादी हम लोग को। सरप्राइज। बाबू? हाँ, दादी। तेरे लिए नहीं है। तेरे लिए नहीं है। पापा को बस दूँ, पापा, पापा। मुंह कैसे कैसे देख ना। बाबू। नहीं, ललचा मत ना बेचारा। मैं तो खा ले। तो ओकर से भी खा ना। पेट में नहीं तो कैसे खा के बोले, क्या खावा चाहिए? इसको शायद खाते हैं। छोटा छोटा खिलाओ। छोटा छोटा। नहीं खाते बाबू, वो पेपर। मोर बेटा कंजूस है, जतकी बार खिला तो मैंने इतना बड़े गिफ्ट दे, संगवारी हो, देखते रह गई, गिफ्ट दे मुझे। देखा तुझे, अब देखा। अच्छा। अब देखा। नहीं, नहीं, फेस में मत लगा, फेस पर। हमेशा बड़े खिलावे, जतकी बार, जतकी बार खिला, जतकी बार खिला, तो नानक खिला देगा। देखा, देखा। नहीं। गिरी, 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 गिरी। नहीं, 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 दादी, पूरा खाओ, पूरा खाओ। अरे, दादा रे, केक के कंपटीशन। मोर बेटा के गिफ्ट हरे, अरे छोटे मोटे गिफ्ट हरे, मोला एक महीना बाद इतना बड़े बड़े गिफ्ट दे। बड़े बड़े के बड़े। एकदम बड़े गिफ्ट दे। एकदम बड़े। एकदम बड़े गिफ्ट। ये अभी छोटे मोटे गिफ्ट हरे, लेकिन अपन बहू बेटा ना एकदम बड़े गिफ्ट दे। और सरप्राइज अभी कोई नहीं बताया। चलो, पाँव परबो। हो गया? कौन काकर पाँव परही? मैं तो पाँव नहीं। संगवारी हो, गलत कमेंट मत करहू। ये रिया से तेल लगाए रहे हूँ, इतना पैर तरी गिरे रहिसे, लगा दादी, लगा दादी कहिके। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, तरक्की करो और मोर गिफ्ट में मस्त मस्त एंजॉय करो। बार बार इसने साड़ी मिलते ना मोला, साड़ी ज्यादा प्रेमी हो गया संगवारी हो, है ना? बेटी है ना। Thank you बाबू, इतना अच्छा डेकोरेशन करने के लिए। Thank you. नानक ठेमनी दोनों झन ला डांस सिखाते हुए। ठेमनी नहीं। उसके बाद में पंडित के पीछे नहीं है, पीछे में होता है। नहीं यार। बस संगवारी हो, thank you so much. अरे सब चीज करे लगा संगवारी हो अपन नतनीन के सेती। आज के सेलिब्रेशन कुछ ऐसे रहिसे, आप मन ला कैसे लगे कमेंट करके बता दू। अब हम खाबो खाना, 11:30 बज चुके हैं। टाइम देख सकत। अब कल रिया के एग्जाम भी है, तो बस मिलता नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय।